सोसाइटी है। हाँ, हो गया, चलो ठीक है, आपसे पहले पढ़ लो, हो गया। ये क्या कर रहे हो मोहित भाई आप हरकत? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन अभी खड़े हन पुरानी बस्ती थाना में, और पुरानी बस्ती थाना में खड़े की वजह ये हरे कि छत्तीसगढ़ी सिनेमा के जो प्रोड्यूसर हे मोहित साहू, ओखर ऊपर गंभीर आरोप लगे हे। एक युवती जो ओला लेके जाथे उज्जैन, वहाँ ले जाके शादी करथे और रायपुर लौटे के बाद जो है मारपीट के घटना सामने आथे। ओखर बाद जो है आज युवती जो है एक लहूलुहान हालत में थाना पहुंचिस हवे और गंभीर आरोप लगाइस हवे। सबले पहली भैया ताबिर हुसैन भैया, वो आखिर का कुछ मामला हरे, कब से विवाद चलत रहिस हवे? 15-20 दिन पहले या 10-15 दिन पहले ये खबर आ रहिस हे कि मोहित हा, ये खबर अपुष्ट रहिस हे, काबर एकर कोई प्रूफ नहीं रहिस हे, तो हमन बस सुनत रहेन, पूरा इंडस्ट्री में चर्चा के विषय रहिस हे। हालांकि आज पता चले कि उज्जैन में शादी कर ले, और करे कि नहीं करे, वो नहीं पता, लेकिन हम सुने हैं। अभी थोड़ा देर पहले एक वीडियो जारी हुई, बड़े चैनल में आ गए कि भाई मोहित साहू हा से मारपीट करे हे, ओकर वीडियो आए, लहूलुहान हालत में जो है पुरानी बस्ती थाना में है। जैसे पता चलिस हम यहाँ आए हैं देखे बर, तो यहाँ हमन आए हैं तो पता लगिस कि ओला एम्स मुलायजा बर लेगे हे। और जहाँ तक सूचना मिले है, कोई फ्लैट में ओला बहुत मारपीट करे, खून के निकलत ले मारे है। तो गार्ड मन ओला देखे, ओला कोई सूचना दिस कि यहाँ मारपीट चलत कहिके, तो कोई काले होटल है, जोन फ्लैट है, वहाँ गार्ड मन आके देखिस हे, तो ओला कैसे घायल हालत में ओला पुरानी बस्ती थाना लाइस हे। और स्थिति ऐसे रहिस कि बेहोश होए की स्थिति में रहिस, मार खा चुके रहिस हे। ओकर बाद मुलायजा बर एम्स लेगे हे। तो लेकिन ओकर बाद हमन अभी यहाँ बात करबन, का का मामला होए, का का अभी कुछ मामला दर्ज होए कि नहीं होए। लेकिन एक बात सही है, 15-20, शायद 2 महीना पहले एक ठन वो पोस्ट डाले रहिस हे रायपुर पुलिस ला टैग करके, ओमे वहाँ गोवा में मारपीट के आरोप लगाए रहिस हे, अपन फोटो डाले रहिस हे। तन बाद में वो वापिस कर दिस, वो समय काकरो पर ना कोई कार्रवाई, ना आरोप, ना कोई मामला दर्ज होइस हे। काबर वो सिर्फ लिखिस हे और शायद हटा दे रहिस हे। लेकिन आज ओला दूसरा मन यहाँ लाने हैं और ये मामला बहुत बड़ा गंभीर हो गए है। एक बात ये समझ नहीं आत हे कि का ऐसे होइस दोनों के बीच में, काबर मारपीट करिस। मारपीट वाला फोटो वीडियो पहले भी आ चुके हैं, लेकिन अभी पहला मामला जो है यहाँ थाना में आइस हे। और जो मोहित हा, वो हा गार्ड के पाँव परत दिखिस हे वीडियो में। आप वीडियो भी बीच में डालू वाला मान लो, तो बीच में ओकर पाँव परत हे। अतना बड़े तुर्रम खां, अतना बड़ा रसूखदार, अतना बड़े बिल्डर, अतना बड़े प्रोड्यूसर आज एक गार्ड से माफी मांगत हे। तो वक्त होथे बलवान, जब आप कुछ ऐसे काम करथो तो वक्त सब कुछ दिखा देथे। कार्रवाई का होई, का नहीं होई, वो बाद के बात है। पैसा में बहुत ताकत रहिथे चंदू, कुछ भी हो सकत है। कुछ भी हो सकत है। यहाँ तो हम तो अदालत ला बिकत देखेन कई जगह, सुने हन, ये तो पुलिस थाना है, पुलिस थाना है। कुछ भी हो सकत है। लेकिन मोर ये कहना है, अगर अन्याय होए है तो न्याय मिलना चाहिए। और सबसे बड़ी बात ये, अन्याय ला सहना भी बड़ा अपराध होथे। यदि जो मार खाए वो फिर वही बात यू टर्न में आ जाही कि मोला कुछ नहीं करे, तो सबसे बड़ा अपराधी वो भी होही। बिल्कुल। तो जो भी मामला होही देखबो ना हमन, अभी ये अंदर ही बात करबो। बिल्कुल, अंदर ही बात करबो, का कुछ मामला है, यहू ला जाने की कोशिश करबो।